हर हर महादेव मैया पार्वती भवानी की। आई दोस्तों प्यारा से एगो चर्चा लेके आयल बनी। बहुत प्यारा चर्चा बा, आई सुने के। एगो गांव में राजा साहेब रहलन, बहुत भारी राजा साहेब रहलन। त राजा साहेब रहलन त उनकर जो रानी रही उ शिव के शिष्या रही। राजा साहेब के रानी शिव के शिष्य रही। आ जहाँ चर्चा होखे तहाँ उ रानी चर्चा में जास आ 3 सूत के पालन करस आ चर्चा करस। ए गुरु बहन इतना उ रानी चर्चा सीखले रही, इतना उ रानी भजन सीखले रही कि वो गांव में कोई ना सीखले रहे, कोई कहबे ना करे रानी के वजह से। जहाँ जास रानी बस 3 सूत के पालन करके या पूरा चर्चा कह देस, पूरा भजन गा दे, पूरा सब कुछ कह देस। इतना मतलब कि वो रानी सीखले रही। तो एक दिन का बात है कि मंदिर में चर्चा होता है, शंकर भगवान के मंदिर में चर्चा होता है। तो रानी कहत रही चर्चा है। जब शंकर भगवान के मंदिर में चर्चा होत रहे तो रानी चर्चा कहत रही। चर्चा जब कहत रही तो गुरु भगवान वही राह से एगो बेचारी चमैन बेचारी रही, जात के चमैन रहली। वही रास्ता से कहीं साइड करे जात रही, कोई के बच्चा भई रहे तो गांव में उ जात के चमैन साइड करे जात रही। तो जब साइड करे जात रही तो चमैन बेचारी वही जा ठाड़ा हो गई। आ ठाड़ा हो के गुरु भगवान आ चर्चा सुने लगली। जब चमैन बेचारी चर्चा सुने लगली तो उनका चर्चा बहुत अच्छा लागल, बहुत प्यारा लागल चर्चा। तो चर्चा का कैली चमैन की बैठ गईली आ सुने लगली। सुनला का बाद में जब सांझ भइल 4 बजल तो चर्चा के विश्राम भइल। आ भइला का बाद में प्रसादी बटाए रानी लगली प्रसादी बाटे। रानी का कैली गुरु भगवान की सारा लोग के प्रसादी देहली, बाकी रो सब लोग के प्रसादी देहली। आ जब चमैन के आगा गईली तो जैसे हाथ में प्रसादी ले लेली आ चमैन ऐसे आचरा उड़ले बारी, ऐसे गुरु बहन चमैन आचरा उड़ले बारी। आ रानी का कैली की प्रसादी ले लेली आ गईली जैसे चमैन के हेंगा आचरा में देवे खातिर प्रसादी। तब तक ले मुँह निहार तो देखत तारी कि अरे तो जात की चमैन हिया। उसका कैली की हाथ घींच लेली, रानी हाथ घींच लेली। घींचला का बाद में अब तो चमैन के बहुत दुख लागल, बहुत खराब लागल। कहली कि बताओ अपना सब प्रसादी रानी हमरा के ना देली हो, आ देतो रहली हो तो हाथ पसरनी है तब तक ले हाथ घींच लेली। का भगवान हमरा के इतना अछूत जात बना देले बड़ा। बहुत दुख लागल चमैन के। दुख लागला के बाद में का कैली चमैन बेचारी की शिव जल मांग लेली आ मांग के आ पी लेली आ पी के अपना घरे चलेली। कहली कि जाए द रानी नु हमरा साथे मतलब कि जो कैली है, महादेव तो बानी नु, महादेव तो सब कर हैं। ए गुरु हम अली तो उनकर पति गरलन कमाए, बहुत गरीब रहे, पति गरलन कमाए। तो जब पति गरलन कमाए तो कहली अपना पति से कि सुनत तनी काम करके वहीलन साँझ के उनकर पति। तो कहली कि सुनी ना देखी ना हो मंदिलिया में नु हो अपना गांव के राजा साहेब नहीं खा। उनकर पति कहलन कि हाँ बोला ना का भइल। आ तो उहे रानी नु चर्चा करत रहली है। इतना बढ़िया उ चर्चा लागल हो कि हमरा दिल में बस गई। कहले उनकर पति की तो का कहतरू बोला। तो कहतानी हम कहली चमैन कहतारी कि हम कहतानी कि हम अपनो घरे चर्चा करई थी, ऐसे चर्चा करई थी कि बहुत अच्छा चर्चा लागल हमरा। कहले उनकर पति की ठीक बा, जब तारा अच्छा लागल है चर्चा तो करा लो, का दिक्कत बा। जब तारा चर्चा अच्छा लागल है तो करा लो। कहली कि ठीक है कहतानी, बहुत अच्छा हमरा चर्चा लागल, हम बिहन चर्चा कराए और रानी के बुलाए। बहुत अच्छा रानी चर्चा कहेली तो हम रानी के बुलाए आ सब शिष्या बहन लोग के बुलाए। बिहान हमरा के आन दी फल मूल आन दी, जौन जौन लागेला तौन तौन आन दी। उनकर पति बेचारा का कैले कि जौन जौन लागल तौन तौन सब कुछ आन देले। आनला का बाद में जब सुबेर भइल तो गुरु बहन का कैली उ चमैन बेचारी के अपना बेटा के भेजली। आ जितना शिष्या बहन रहे लो, गुरु भाई रहे लो, सब कोई के न्योता दे देली कि सभे हमारा चर्चा में आई।
उनकर बेटा गइलन कहलन कि सभे कोई के हमार माई बुलौली है चर्चा में, सभे कोई आई। आ जब रानी राजा साहब के घरे गइलन उनकर बेटा त रानी का कइली कि देखली कि हाँ चमैन के लइका आवत तारन, त रानी का कइली कि चदर ओढ़ के सुत गइली। आ सुतला का बाद में गइलन उनकर लइका कहलन कि हमार माई बुलौली है ए रानी चर्चा करे के बा, ऐसे कि गांव नगर में कोई चर्चा त करेला ना, आ रउरा चर्चा करीले त हमार माई बुलौली। का कइली रानी कहतारी कि कह दिया अपना माई से कि हमरा बुखार लागल बा। चदर ओढ़ के रानी सुत गइली आ लइका से कह देली कि कह दिया कि हमरा बुखार लागल बा, हम ना जाए, हमरा बुखार लागल। का कइली बेचारी चमैन बेचारी का कइली उनकर लइका आके कहलन चमैन बेचारी का कइली प्रसादी काट देले रही, आसन लगा देले रही, बाबा के भोग लगा देले रही, सब कुछ क देले रही। आ पेरा जोहतारी सारा शिष्या बहन आ गइल बालो, सारा गुरु भाई आ गइल बालो, सभे कोई आ गइल बा गुरु बहन। आ पेरा जोहतारी कि अब रानी अइहन त हमर चर्चा करिहन, अब रानी अइहन त चर्चा शुरू होई, अब रानी अइहन त चर्चा शुरू होई, ऐसे कि कोई गुरु बहिन भाई के दूर ना रहे। हार के का कइली चमैन कि फिर गइली राजा साहेब का लगे, रानी का लगे आ कहली ए रानी अरे चली ना भोग लाग गइल बा महादेव के, सब शिष्या बहन आ गइल बालो, आए ए रानी चली हमर चर्चा शुरू कर दही। कौन अंदर से रानी कहतारी चदर ओढ़ ले लिया कहतारी कि ए चमैन हम ना जाए, ऐसे कि हमरा बुखार लागल बा, हम ना जाए। ए गुरु बहन का कइली चमैन बेचारी जैसे चल अइली रानी झूठ बोल देली, ऐसे कि रानी के त बुखार ना लागल है। रानी ऐसे ना अइली कि चमैन के दुआर पर हम छुआ जाएम, चमैन के घर के पानी पी लेहेम, चमैन के प्रसाद खाएम त हम छुआ जाएम, ऐसे रानी ना अइली। बेचारी चमैन बेचारी अइली आ उनकरा आसन पर बैठ गइली आ उनकरा आँख में से आंसू आ गइल कि बताओ रानी झूठ बोल देली। हे गुरु बहन तब तक ले कैलाश पर्वत पर पार्वती मैया शंकर भगवान बैठल बानी लो आ देख रहल बानी लो। कहतानी पार्वती मैया कि देखतानी स्वामी, देखतानी चमैन कितना नाटक कर रहल बिया हैं। कहेनी कि हमार शिष्या हिय, हमार शिष्या रानी बहुत शिव के पुजेरी है, या देख ली एहे बेरा कितना छल पखंड बाटे रानी के लगे, कितना जात के भेद बा हैं। सब जातवा अथिया तो रौरे न बनौले बनी, देख ली स्वामी। कहली शंकर भगवान के पार्वती तू कहे के का चाहत? कहली कि ये स्वामी हम कहे के ये चाहतनी कि हमरा के जाए दी 3 घंटा खातिर, आके वो चमैन के हम चर्चा कह दी आ कह के चल आई, जैसे कि कोई ओकरा चर्चा कहे वाला नहीं के। आ बहुत अरमान के साथ चमैन आसन लगौले बिया, राउर भक्त हिया। कहनी शंकर भगवान की ठीक बा जा। ऐनी पार्वती मैया आ का कहनी ई बुढ़िया के भेष ध लेनी आ वैनी आया के लगनी चर्चा कहे। हे गुरु बहन चर्चा वैसन चर्चा कहनी, ऐसन भजन कहनी कि गांव में कोई ना, रानी त रानी है गांव में कोई ना गावत रहे, कोई चर्चा ऐसन ना कहत रहे। तो सन चर्चा कहनी 3 घंटा के चर्चा भइल, विश्राम भइल। विश्राम भइला के बाद में पार्वती मैया प्रसादी ले लेनी आ लेके आ का कहनी कि थोड़का दूर गईनी। तब तक ले शिष्या बहन बतियाता लो कि कहाँ के बुढ़ियो होई, बड़ा बढ़िया चर्चा कहली है आ बड़ा बढ़िया भजन गौली है कि अब से चर्चा कहवावल जाइते, बुढ़ियो के बुलावल जाई, बड़ा अच्छा चर्चा भजन गौली है। तब तक ले अभी बतियाते बालो तले पार्वती मैया कुछ दूर गई नी प्रसादी लेके, अंतर ध्यान हो गई। अब सब शिष्या बहन खोजत लो कि जाऊ बुढ़ियो कहाँ गईली, बहुत अच्छा चर्चा कहली है, बहुत अच्छा भजन गौली है, बुढ़ियो आखिर गईली त कहाँ गईली। सारा शिष्या बहन छीट पीट के खोजलक लो, कहीं ना मिलली हैं। कि कहीं जब ना मिलली त का कइलक लो कि जब पूरा छीट पीट के खोज लेलक लो, जब कहीं ना मिलली त का कइलक लो कि गइल लो एथी में हई अपना अपना घरे चल गइल लो प्रसादी लेके। जब अपना अपना घरे प्रसादी लेके चल गइल लो त का कइलक लो कि दूसर का दिने एगो पंडित जी का द्वार पर चर्चा होत रहे। बिहान भइल बस पंडित जी का द्वार पर चर्चा होत रहे। अब रानी का कइली कि नहा धोआ लेली, पूजा पाठ क लेली आ का कइली सज धज के चलली चर्चा में, पंडित जी के द्वार पर चर्चा में चलली।
एगो वहाँ जब चर्चा में चलली त कुछ दूर गईली, बस उनकर गोर बिछिल गए, रानी के बिछिल गल, बस उनकर गोर मुछुक एथी चारों चीते गिर गईली, बस उनकर नारा उकस गए हैं रानी के। जब चारे चीते रानी गिर गईली या नारा उनकर उकस गए, अब तो उनकर वजह से का कैली कि पेट में दर्द हो गए, रानी के पेट में जब दर्द हो गए, अब वजह से का कैली गईली चर्चा तक केहूँ अब कैली। आ जब वजह से वैली रानी, अब रानी के उल्टी होखे लागल, पेट झरे लागल, नारा उकस गल, उल्टी होखे लागल, पेट झरे लागल। अब उल्टी या पेट रुकबे ना करे, तब जाके कितना दवा हो गल, बीरो हो गल, सब कुछ हो गल, रुकबे ना करे। तब जाके गांव के लोग कहलक कि अरे रानी, लौरी कहली ये रानी, इनु तहार नारा राउर उकस गइल बाटे, रौरा नु कुछ चमैनियो बारी नु गौवा में उनकरे लगे जाई, उ नारा बड़ा अच्छा बैठावेली, उ नारा बैठा दिहन त ठीक हो जाई। अब रानी सोच में पड़ल बारी कि जवना चमैन के दुआर पर हम चर्चा करे ना गईनी, जवना चमैन के दुआर पर हम चर्चा में ना गईनी, आ ओकरा से अपन देह छुआवे जाई या पेट नारा बैठवा जाई। यही सोचते सोचते कुछ दिन 2-4 दिन भइल, तले रानी पेट का झड़ी से उल्टी का चलते रानी बेलत हो गईली, एकदम मतलब कि बेतर हो गईली। हार के का भइल कि रानी के ले गइल लाद पाद के। जब रानी जा तारी त कह तारी अरे चमैन, बृहस्पति से कह तारन कि ये चमैन, हे चमार भाई सुन है ने तार पत्नी कहाँ बारी। हालांकि हमार पत्नी बारी घर में बारी। अली रानी के पीढ़ा उड़ा देहली, खटिया बिछौली, कहली कि बैठी रानी साहब। तब कहली कि अरे चमैन देखो ना हमारा बहुत बेहालत बानी पेट का झड़ी से, उल्टी का चलते, अरे हमार नारा उकस गइल बा, तनी हमार नारा बैठा द। कह तारी चमैन बेचारी कि ए रानी, नारा तो हम बैठा देहम, लेकिन तू छुआ जेबू तब हमरा से। अब ये रानी लजा गईली, कह तारी का कि कर जोर ले लिया, कह तारी के चमैन माफ कर हमरा के, हम जानतानी कि हम चर्चा में छुआए के चलते ना वहीनी, त महादेव हमरा के सजाए दे रहल बानी, गलती के हमरा माफ करो, आ महादेव हमरा गलती के माफ करी। आज के बाद हम कोई से भेदभाव ना रखें कि तू चमैन हो, डोमिन हो, दुसादी नहीं चाहे कोई, हम आज के बाद भेदभाव ना रखें। तो वैसे कहली कि माफ कर दो। वही लगले का कैली बेचारी चमैन के उनका नारा बैठौली, आ बैठा के ठीक हो गईली। आ वही जा कहली कि आज के बाद हे गुरुजी, आज के बाद ई भेदभाव हम ना रखें, आज के बाद हमरा के माफ करी, आ हमरा पर कृपा करी। आज के बाद कौनो हम भेदभाव ना रखें, आ हम सब पंच के चर्चा में जाएम, सब पंच के दुआ पर चर्चा कहेम। तो वो दिन से गुरुजी कृपा कैनी आए, आ वो दिन से रानी के उकित खुल गल। बोली हर हर महादेव मैया पार्वती।